वात मलकेम केते हुए जो मलक छी, जो नागावी तांडो करन आवच, गदग तालुका, गदग डिस्ट्रिक्टेम आवच। घण कादो खुशी वात कतो कामार, ई जो म दकाडो को भाई कृष्णा नायक करन तो कृष्णा राठोड करन कच, गोवा माई बिजनेस करच, पण ये तांडेम जन्मलेन कामार 23 वर्ष कामार इत नागावी जात्रा देवीरो जात्रा महोत्सव करोच। आज आपण समाजेर घणे आचे आचे मोठे मोठे लोक आवाळा छत, संत महाराज लोक आवाळा छ, ओर माई भी आज अब तमे दकाडो छो मध्ये के से कामार घणो आचे कार्यक्रम वेरो छ। काल पाणी रात आने का से कार्यक्रम हुयोगो छ, फिर भी कामार अब देखे ये भाई हो, कता भ्या तम भाई? सात भाई। सात भाई। भ्या, ई तमे देवस्थान बणा कूं आइडिया भ्या? भिया, 23 वर्षेगे। हा। ए याडीरो। हा। हम कांयच भागतो मडल्यार कांयच 1 एकरे हमार बाप दादा हाते रास्ती। हा। 4 एकरे। हा। 4 एकरे माई को सज भाई बणा 1 एकरे आयच। हा। एकरे आयच एर माई हो, एर माई कांय किदे धर्मस्थळाती लागताने नाडरे झाड घाले। हा। नाडरे झाड घाले जेर माई हो, याडी कांयच नाडरे झाड माई रूप दकाळे। हा, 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 हा। कांयच भागतो कांयच, पूरा कांयच नागाप्पा कांयच, पाच हेडरी नागाप्पा सुतले ताणी भेसतो तो, एक झाडे मा। हा, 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 हा। जेर पचवून कांय किदे, वो याडीर कांयच मोठो प्रचार हो। हा। प्रचार हो, गुडी घालाय, वो प्रतिस्थापना किदे। हा। याडीर 23 वर्ष वेगे। हा। कुणकुण मागणी मागेच वर सत्य काम होच। हा। 23 वर्षेर कार्यक्रम असेल ठीक चालरोच। आज गोरमाटीर माई कांयच भागतो कांयच वळले काम याडीरो आचो काम करीच याडी नागदेवती। नागर पंचमी टाइमेन कत कत दूध घालन जारेच, सुब्रमण्या जारेच, भात, ये न काजू, ये नागदेवती गुडी नारेच, सुतारले तांडेवाळ, सुतारले बाईगुळे, शेत तावच, आज भजनेन, आज देखी महाराज से बेंगळुरेती, तेलंगाणाती, होते होते से आमेलेच, क्यों भागतो आपण गोरमाटी, एक समाजवाळ जात्रा करच नागदेवती रोकतो, आणि शेज हेम्मे गुट ताणीन, शेज आपण शेज गोर भाई, आपण एक वेताणीन, गोर गोर से एक वेताणी याडी सेवा करते गे भागतो आपण कुणसी कांई कम्मे नी। Thank you भ्या। भ्या, आज तम कामार जो बेंगळुरेती आचो, ये देखन कू लागल तमेन? मन्ना फोन किदे। हा। कृष्णा भैया, फोन करताने, हाई हम गदग नागावी तांडेती बोल रहे सा, कृष्णा राठोड करन। आता हमारा एक सितंबर 1 तारीखेन नागदेवतेर जात्रा छ, वो जात्रान तम आणो करन के। मन वाटी तमार नाम सुभाष राठोड, सुभाष चव्हाण केच की धर्मराज म्हणून बलाव केताणी। तना मन आज आता एक गुरु तांडे माई सेवा बायर, जगदंबार, मर्यामार गुडी वो देखाचा। पण नागदेवतार गुडी कांई आज ये नागावी तांडे माई जब प्रतिष्ठापना करमेले जब कृष्णा राठोड साहेब, एक मादरी कतो एक अपरूपेर घटना हवा, कतो गोरूर तांडे माई नागदेवतार जातर हम कति दिटे कोणती। हीच पहिली बार हमार सर्विसे माई हम आज देखरेचा। तो मन घण खुशी वाटच की आता एक 23 वर्षेती ये जो नागदेवतार जो कांई ओर अवतार छ, ओर जो कांई आज आता ई दकाळ मेलेच, ओर बद्दल वो अबे के अतळवा की वो नागदेवतार कू प्रतिष्ठापना किदे कसको। जेती घण खुशीर वात छ। हम भी ये याडीर आशीर्वाद लेणु करन हम बेंगळुरेती आयचा, तो हम ये समितीर कांई अध्यक्ष छ कृष्णा राठोड म्हणून मार कळजेर गाठेती नमन करता। आजेर ई कार्यक्रम आचेती चलालेन जावच केताणी मन आशा करतो म आयचू। Thank you. जय सेवालाल। अब जो वाते की जको आपण धानसुकर नरेंद्र, आपण धानसुकर नाव धर्मराज नायक भ्या छ। धर्मराज कदो कर कामार बेंगड़े माई कोई भी कची, कोई भी आप गोरमाटी बाई मनक्या दकाय, कोई गोरमाटी दिकाय, कतो धान कराळो कोई मनक्या तो ई धर्मराज छ। और हम कोटि कोटि नमस्कार छ। हनु बाजू में कामार जो अखिल कर्नाटक बंजारा धर्मगुरु जो स्थापना कराळो कोई तो कामार प्रेम सिंह चव्हाण छ, चाणक्य कचेर गुरु माई, भ्या तोन कु लागो भ्या? जय सेवालाल। आज बंजारा समाजेर माई, आज भारत देशेर माई, आपण बंजारा समाजे माई कृष्णा नायके सरीका आज पैदा हुएच भा करन कतो, फर्स्ट बंजारा समाजेन घण हेम्मे छ। आज 23 वर्षेर सतत वागी याडी नागदेवेर आज जात्रा मनाते। अत कु दकारोच भा करन कतो एक तांडो करन दकारो कोती हमने। एक मोट एक सिटी छ जू, एक गामे मा काई करन कतो मोटे एक जिल्लार माई जो घर छ जू, आज घर आज आता आपण से बंजारा समाजेर छ करन कतो घण हेम्मे पडरी मन। अन मै भी आज दुसरे दुसरे क्षेत्रेर माई, बक्कळ जाग गेचू। अत ई स्थळ असो दकारोच, घणो आनंद वागी, घणो संतोष वागी दकारोच, करन केन म घणो हेमेती कूचू। Thank you प्रेमशी भाई। आज कृष्णा नायक भ्या, धर्मराज भ्या, अजी बी सेवावाळ छ। ई कार्यक्रम सूर्य चंद्र रेलगु भगवान ई कार्यक्रम निरंतर वागी चालतो रिय, सारी भारत देते माई वजाळो करते रिय। आज सुभाष चव्हाण, ऑल इंडिया बंजारा संदेश टीव्ही करन कतो, सारी भारत देशे माई हिंडलेन आपण जो समाजेर आचे आचे जो काम कररे छूं, जो वजाळे मलारोच, सुभाष चव्हाण म धन्यवाद केतो, म दी वाते खतम करू। Thank you भ्या, जय सेवा, thank you भ्या। कतो आपणो भाई काई करोच कतो कामार जो नाग देवे जातान आओ, आंगे बारी भी आओ, कतो कत्ता आओ, कतो कामार जो गदग आवच, गदगेती कामार एक 7 किलोमीटर आंग आवच, धर्मल साव घणो आचो जात्रा बणावच। ई आपणो भाई कृष्णा राठोड घणो आचो काम करच, ओर बदले म कोट गणोगा चा पलका मलके सुभाष चव्हाण सेन। जय सेवालाल, जय सेवालाल भ्या।